أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قال رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي يفقهوا قولي يفقهوا قولي. ربي زدني علما ربي زدني علما ربي زدني علما। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्यारे बच्चों, आप सब कैसे हैं? चलिए आइए आज हम पारा नंबर 25 सूरह शूरा का रुकू नंबर 2 स्टार्ट करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वमा अख्तलफ्तुम फीही मिन शैइन फहुकुमुहु इलल्लाहि ज़ालिकुमुल्लाहु रब्बी अलैहि तवक्कलतु व इलैहि उनीब। फातिरुस समावाति वल अर्ज़ि जअल लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजन व मिनल अनामि अज़वाजन यज़रऊकुम फ़ीही लैसा कमिस्लिही शैउन व हुवस समीउल बसीर। लहू मक़ालिदुस समावाति वल अर्ज़ यबसुतु रिज़्क़ा लिमन यशाअु व यक़दिरु इन्नहु बिकुल्लि शैइन अलीम। शरअ लकुम मिनद्दीनि मा वसा बिही नूहन वल्लज़ी औहैना इलैक वमा वसैना बिही इब्राहीम व मूसा व ईसा अन अकीमुद्दीन वला ततफ़र्रक़ू फ़ीही कबुरा अलल मुशरिकीन मा तदऊहुम इलैहि। अल्लाहु यज्तबी इलैहि मन यशाअु व यहदी इलैहि मन युनीब। वमा तफ़र्रक़ू इल्ला मिन बादि मा जाअहुमुल इल्मु बग़यन बैनहुम वलौला कलिमातुन सबक़त मिन रब्बिका इला अजलिन मुसम्मन लक़ुज़िय बैनहुम व इन्नल्लज़ीना उरिस्तुल किताब मिन बादिहिम लफ़ी शक्किन मिन्हु मुरीब। फ़ज़ालिक फ़दअु वस्तक़िम कमा उमिरत वला तत्तबि अहवाअहुम वक़ुल आमनतु बिमा अंज़लल्लाहु वक़ुल आमन्तु बिमा अंज़लल्लाहु मिन किताबिन व उमिरतु लिअदिला बैनहुम। अल्लाहु रब्बुना व रब्बुकुम लना आमालुना व लकुम आमालुकुम ला हुज्जत बैनना व बैनकुम अल्लाहु यजमउ बैनना व इलैहिल मसीर। वल्लज़ीन युहाज्जून फ़िल्लाहि मिन बादि मस्तजीबु
ما استجيب له حجتهم داهزة عند ربهم وإليه غضب ولهم عذاب شديد. الله الذي أنزل الكتاب بالحق والميزان وما يدريك لعلك ساعة قريب يستعجل بها الذين لا يؤمنون بها والذين آمنوا مشفقون منها ويعلمون أنه الحق يستدل بها الذين لا يؤمنون بها والذين آمنوا مشفقون منها ويعلمون أنها الحق. ألا إن الذين يمارون في الساعات لفي ضلال بعيد. الله لطيف بالعباده يرزق من يشاء وهو القوي العزيز. سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين آمين. السلام عليكم ورحمة الله وبركاته. في أمان الله. Thanks for watching. Subscribe my channel.